नमस्कार प्रणाम। आप सब देख रहे हैं भोजपुरी ताज़ा खबर। साजिश के तहत फंसावल जाता सुपरस्टार गायिका शिल्पी राज के। जी हाँ, ये बिल्कुल सत्य बा। एगो एमएमएस वीडियो वायरल भइल बाटे सोशल मीडिया पर, जौना के बतावल जाता कि ये वीडियो शिल्पी राज के है, लेकिन ये बात के पुष्टि नइखे भइल। आ ये बात सीधा सीधा गलत बा कि वो वीडियो गायिका शिल्पी राज के है। तब भोजपुरी ताज़ा खबर की ताज़ा खबर बाटे, सत्य खबर बा, सच्चाई खबर बा कि खाली शिल्पी राज के बदनाम करे खातिर शिल्पी राज के पीछे साजिश कइल जाता ताकि उनका बनल कैरियर, उनकर छवि खराब हो जाओ। सोशल मीडिया पर तेज़ी से वायरल हो रहा बा, लेकिन कई जगह से ये पुष्टि हो चुकल बा कि उ वीडियो में शिल्पी राज नइखे, उ वीडियो शिल्पी राज के ना हो। ऐसे सीधा सीधा पुष्टि नइखे कइल जा सकत आ पुष्टि नइखे होकत कि उ वीडियो शिल्पी राज के है। अभी भी अपना काम में, अपना एल्बम में, अपना शूटिंग में व्यस्त बारी गायिका शिल्पी राज। सच्चाई खबर सुने खातिर हमेशा देखत रहे, सुनत रहे भोजपुरी ताज़ा